अगर आप भी चाहते हैं कि लापालॉप म्यूजिक का हिट ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। के करत चढ़ाई बा, दिन के करत लड़ाई बा, रात के करत चढ़ाई बा, दिन के करत लड़ाई बा। सुनो ये सखी मीरा डाली के जीरा, सैया जी हमर कसाई बा, रात के करत चढ़ाई बा, दिन के करत लड़ाई बा, रात के करत चढ़ाई बा, दिन के करत लड़ाई बा, दिन के करत लड़ाई बा। अमन रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। दिन के करत लड़ाई बा। सजिया पपिया जी करता गजन, दागी जो बन उहो गावता भजन। सजिया पपिया जी करता गजन, दागी जो बन उत गावता भजन। उठवा के लाली चुसी खोलता चोली, घरवा में घुसी जाला कुछ नहीं बोली, भतरा के कुछ ना बुझाइल बा, रात के करत चढ़ाई बा, दिन के करत लड़ाई बा, रात के करत चढ़ाई बा, दिन के करत लड़ाई बा, लड़ाई बा, लड़ाई बा। रात के करत चढ़ाई बा। म्यूजिक बाय विकेश भोजपुरिया। राइटर पर धूमन से पानी बड़ी तंग, चढ़ल जवानी नर्स को दिहले भंग, ये सबसे बड़ा टेंशन बा। राइटर पर धूमन से पानी बड़ी तंग, चढ़ल जवानी नर्स को दिहले भंग। लाजो के बात सखी केकरा से कही, टाली पर बेसज को तोरा में दही, कहेले उहो तब खाइन बा, रात के करत चढ़ाई बा, दिन के करत लड़ाई बा, रात के करत चढ़ाई बा, दिन के करत लड़ाई बा। अमन रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।